हेलो जी, राम राम जी सारे ने। और सब किसे, उम्मीद करूँ भाई सारे ठीक ठाक होगे, बढ़िया होगे, मस्त होगे भाई, सारे बढ़िया ही रहने चाहिए। भगवान ते या दुआ भी मेरी तो। और भाई ये कल भुंदा था जो चून मूंग का जो पीसी थी वा, और वा घी में गामा करकन वा कर रखी थी, वा सीली होगी थी। शाम का टाइम था तो शाम के टाइम ते व्लॉग स्टार्ट कर दिया था मैंने अपना कल। और मैं इसमें या खांड मिलाण लाग रही हूँ, तो थोड़ी ही मिलाऊंगी क्योंकि फिर घणी मीठे बढ़िया कोनी लागे भाई। तो भाई व्लॉग ने पूरा देखियो, और जो चैनल पर नए आओ सब्सक्राइब कर दियो चैनल ने, और जो नए आओ भाई वो सब्सक्राइब कर दियो, और जो डेली के व्यूवर्स हैं वो लाइक कर दियो। तो यार थोड़ा सा भी सूखा रह गया था, तो मैंने थोड़ा घी गरम सा करके ना, थोड़ा हल्का हल्का नवाया करके ना, फिर इसमें थोड़ा और मिला दिया था, फिर बढ़िया जो लाडू बन गए थे इसके। तो ये देख लो भैया, मैंने इसमें मिला दिया था। और कम मीठे के तो खाए जाए, फिर घणा मीठा होए पीछे फिर खाए कोन जानते, तो जा करके थोड़े मीठा गेर रखा था इनमें। और ये बना बना के मैंने थोड़ी आन फिर फ्रिज में धर दिए थे। फ्रिज में धरे पाछे फिर सही हो गए थे, क्योंकि गर्मी है ना, तो फिर ना चिपक जावे एक दूसरे के, फिर ये सारे ठानते आना फूटे। तो एक बार फ्रिज में धर दिए थे, खाण ते थोड़ी आन पहला काढ़ के धर दे, क्योंकि गर्मी में फिर स्मेल हो जावे तावली, ना खत्म होवे तो, और फिर वो भी हो जाए, चिपक भी जा, फिर चिपके पाछे नुआ खराब माटी सी हो जा, जमा उल्टे सारे फूट टूट के ना। तो जा करके ना मैंने ये सारे थाली में जचा के अलग अलग सारे और थोड़ी आन फ्रिज में धर दिए थे, क्योंकि मैं बना बना के साथ साथ में धरू थी ना, तो चिपके थे ये, क्योंकि गर्मी घणी है ना, जा करके ना। तो मैंने जा मारे सारे खुले खुले जचाए थे सारे, और फिर फ्रिज में धरे थे। फिर लाडू लूडू बनाए पीछे भाई, फिर हो गया था साग रोटियां का टाइम। फिर मैंने सामने देखा तो भाई सब्जी नहीं रह रही थी कुछ भी, तो जाना पड़ेगा एक दो दिन में मंडी में लेकर आऊँगी सब्जी। तो फिर मैं याड़ पड़ोस में दादी ने बो रखा पुदीना, फिर मैं गई उड़े भाजी भाजी उड़े ते लेकर आई मैं तोड़ के थोड़ा सा पुदीना और प्याज पुदीने की, फिर मैंने बना दी चटनी। तो भाई चटनी गर्मी में बहुत बढ़िया लागे प्याज पुदीने की। भाई मैं तो कम खाऊँ चटनी, लेकिन घर के है ना, घर के ना भी सब ने पसंद है पुदीने की और प्याज की चटनी। तो मखा चल भाई आज चटनी बना दूंगी, सब्जी तो तावली बन जाएगी। और हालांकि रोटी पहला बना दी थी, आज मैंने चटनी पाछे बनाई थी। बच्चे भी कम खाओ चटनी, तो बच्चे तो वैसे ही बोली लक्षिता ने तो प्याज के साथ खा ली, तो थोड़ी थोड़ी कूटूंगी भी, क्योंकि घणी फिर सुथरी कोनी कूटती और फिर छींटे भी लागण का वो रहे है, तो जा करके। और फिर अगले दिन आ गया सुबह का क्लिप, याड़े या सुबह वाली क्लिप आ गई है। बच्चे स्कूल में जाने के पाछे भी सारा काम कुम निमटे, पीछे रोटी राटी बना दी थी, झाड़ू लिकाड़ दिया था। मेरा चूल्हा हो रहा था बहुत ख़राब, क्योंकि सुबह कई बार ये बनाओ ना चाह तो फिर ये काम लाग जाए और चाह लिकाड़ दे हैं। तो मैंने पहला जूने तो साफ़ करा सर्फ गेर के, और जूने तो पहला गैस साफ़ करी है, और फिर गिल्ले कपड़े ते और आले पानी में करके गिल्ला और उससे साफ़ करी, क्योंकि पानी बढ़ जाए चूल्हा में। कई बार मैंने साफ़ करके देख लिया। मेरी 12 बजी है, उठ भी जाओगी। मेरा बोझ है मैं। कित बढ़ गया इब? क्या करेगा काट के का? आटो में बछना है। बछना रे, हम काल तो बछ रही थी पल्ली सी। काल दिया। परसों गेर का आए थे। ये भी पाथते कोनी, गोबर कुरड़ी में जाया करेगा। ये भी राम जी साए रखा करेगा मौसम। बिछाया बंदर। बिछा देना। ठीक, ठीक है। और इब घालेंगे आटो में गोबर। इब भी पाथती कोनी गोबर, क्योंकि है ना मौसम इब खराब हो रहा है, पाथण का वो कोनी, क्योंकि इब अजीब से हो जा भीतर तक गोसे, और फिर घाम गर्म भी घणा होने लग गया। तो इब 2-3 महीने टाल करूँगी पाथण की, फिर इब आगे मीठी मीठी सीलक सी होगी ना, कनागता धोरे सी, फिर पाथना स्टार्ट करूँगी, क्योंकि इब चमासे आ जाएंगे आगे, चमासे में तो रोज इसा ही मौसम रहेगा, और फिर गोबर भी मतलब उसा हो जा है, फूला फूला सा और ढाल का हो जाए, तो इस मौसम में कमल गोसे कोनी पथते। तो जा करके इब कुरड़ी में गेरना पड़ा करेगा, कुरड़ी में गेरेंगे 2-4 महीने और फिर पाछे कनागता में फिर पाथना शुरू कर देंगे। तो इब भी पहला तो मैं कुरड़ी में गेरा करती तो थोड़ा फालतू हो जाए, कई दिन हो गए कुरड़ी में गेर का आया करती, फिर काम कई हो जाए तो फिर ये बोले कि 2 दिन का होए पीछे आटो में घाल कर खेत में गेर आवे हैं। खेत में कुरड़ी है और उड़े गेर आवे हैं जाकर गोबर ने। और उड़े भाई अपने उड़े की उड़े ठवाण में भी आसान रह जावे है, क्योंकि लेबर भी कम लेवे उड़े के रुपये कुरड़िया में गेरने। और किते नजीक ढूंगा पड़ी हो तो उसके फालतू रुपये भी लेवे हैं, तो उड़े की उड़े नजीक है, थोड़े कम रुपया में बाज जावे है। खेतां आले भी गेरवा लें या फिर हम अपने खेत में भी गेरवा लेवे हैं। तो याडे देख लो, घाल दिया है आटो में गोबर मन्ने, और इब गैल गैल तसले ने धो के धर दूंगी। और फिर जिस दिन अलकस कर जाना भाई, मैं खाले इसने फिर धो दूंगी पाछे, फिर वो रह जाओ, जो काम रह जाए तो वो रह जाए, फिर सूख जावे तसला, और फिर दूना टाइम लागे उसने धोण में। तो मन्ने यो गैल गैल धो के धर दिया। एड़े तो गोबर घल्या था, एड़े के भी सारे के धो दूंगी पानी ते, बाल्टी गैला धो दूंगी सारे के। तो ये देख लो, ये तसला भाई हालांकि था तो मेरा चून पीसण का, पर इनको जो साग दिखन जो करते, मैं शाम के टाइम में रोटी सब्जी बनाऊँ, तो ये फिर नू सोचा कि भैंस बंधा ही आड़े काटे ना कि पीछे ने ये तो इकट्ठा हो, तो ये टहलवे तो नू कहीं हेल भर देवे ठा के, कईया भर के पापा भी भर दे, के ये भी भर देवे, तो जो सा तसला दिखे उस समय भर देवे। तो ये बड़ा तसला था यो, हालांकि बेरा यो शुरू में मैं आड़े रहा करती ना अपने घेर में, तो ऊपर बाथरूम ना था, नीचे भाई आदमी उदमी रहते, तो इसमें मैं नहाया करती पहला भीतर बैठ के। यो मैं इस कारण लेकर आई थी, क्योंकि मन्ने दिक्कत होया करती भाई बिना बाथरूम ऊपर नहाण धोण में। तो मैं एक साल भरती है, तो मैंने इस तसले ते काम चलाया था अपने ते। और येड़े का धो दिया है मैंने, और इब तसला गई है मन्ने बहुत करड़ी, पीऊँगी मैं पानी। और फिर चकला बेलन है, वो मन्ने याडे बाल्टी में पानी में भे के धर राखे, वो चून लाग रहा था उनका, क्योंकि कल परसों परांठे बनाए थे मैंने बच्चा दिया, तो वो कल क्यों शाम ने बनाए थे, ध्यान नहीं रही भी। और फिर वो चून सा लाग रहा था उसका, तो रोज तो नहीं भी, दूसरे तीसरे दिन धोया करूँ भाई चकले बेलन ने। तो उसका लाग गया था यो चून, तो यो गल गया था, यो मैंने मखा इने तो साफ करके धर दूँ हूँ। और फिर रह रहा ही जो अगला काम रह रहा, वो रह रहा मेरा पोचा मारना। तो इब ल्याऊँगी बाल्टी में पानी भर के। याडे टंकी धरी है हमारी, ये ऊपर भी धरी है, 1000 लीटर वाली ऊपर धरी है, और दो लीली टंकी ये नीचे धरी है। पर डांगरा में घणा ही पानी लाग जाए, तो गुण से सारे भरने पड़े हमने, छोटे मोटे जितने भी पानी के ना, वे सारे भरने पड़े हैं। तो ये मार दूंगी मैं पोचा। तो आ गई हूँ आड़े भीतर में, और सारा काम निमट गया है। और फिर मैं नहाना बच जाऊँगा मेरा, नहाना, नहा कर फिर जाऊँगी मैं मोना के पास, क्योंकि हमारी पेमेंट आ चुकी है, तो हम जाएंगे बैंक में। और मैंने अपना अकाउंट खुलवाना है, तो मैं थोड़ी सी पूछ के भी आऊँगी, क्योंकि भाई मेरे जो डॉक्यूमेंट है ना, वे सारे मेरे घर के हैं। जो मेरा आधार कार्ड, पैन कार्ड जो बन रहा है ना, वो सारा मैंने अपना घरा बनवा रखा है। तो याडे पूछो भी कुछ दिक्कत आओगी, खुलेगा या नहीं खुलेगा, तो मैं पूछ के भी आऊँगी एक बार बैंक में। हालांकि थोड़ा सा टाइम लगेगा, बोलते रखी ना, उसका आधार कार्ड का जो एड्रेस चेंज होगा, मेरा येड़े का होगा, क्योंकि भाई इतना टाइम ना रहता। मैं घरा जाती ना, मैं अपने सारे काम मतलब सही रखा करूँ, अपने सारे काम कंप्लीट रखा करूँ, बता दूँ साची। क्योंकि मैंने नहीं सोया, मैंने अपनी सारी चीज़, हालांकि मैंने ज़रूरत नहीं थी, मैंने अपना अकाउंट भी अपने घर ही खुलवाया था, याडे मेरा कुछ भी ना, क्योंकि नहीं इतना टाइम लगता ना, याडे मैं किसी ने जानती नहीं, मैं कित आती नहीं जाती नहीं, तो जा करके मैं घर आ जाती, मैं अपने सारे काम अपने उड़े करवा के आती। फिर पानी आ गया के? क्या हाल है इसमें? कुछ अड़ा है मैं? खटका खराब हो गया, लग गई हो ना। और भाई, इब आ गया हमारा पानी, क्या करना है, ट्यूबवेल का मीटर लागे पाछे एक सुख तो हो गया, लाइट अच्छी छोड़ ही बना। ठावे कौन असल में तो? कौन ठाव के? ठावगी? ठा लिया है। ठा लिया, ठा लिया, ठा लिया। आगे, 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 संभाल नाली ने। नहा ल्यूं? हैं? स्विमिंग पूल में तो नवा लिया, तू अड़े घर आए नाली नीचे नहाना पड़ेगा अपने। मुसगी, मुसगी नलकी। जा हूँ मन्ना भक्का गाड़ नुका गाय दिखती नहीं, अड़ लेके खड़ी इसने, है ना? थोड़ा पोचा रह रहा, उसने कंप्लीट करके फिर जा हूँ मैं भी। कौन ठाया फिर छोड़ गई? हाँ ना रे, फिर क्या तो गाम में दुखी हो, परणा गेर ले सर पे। सीधा जाया करें। कड़ा है सैनी, अब इब कड़ा पड़ेगी भीतर। पोचा रह रहा मेरा, मन्ने काम है, मन्ने जाना है बैंक में। ये देखो, बैर लागना थी, यो भी पार्टी का बेचारा बूढ़ा हो गया, यो भी सही। फिर वो काल आ रहा था बेचण, वो सो के कह देता। वे काम ना दे यार, बरंडे में। सही है, ये तो बाहर पड़ती हूँ, सही है। इधर रोहतक साला के ले आवड़े थे एक गाड़ी वाले, उसमें है ये। बस, बस हम पाया करेंगे। आए ना रहा हो, पानी पीता रहे। वो ज्यादा नहर नूर आले का थोड़ा मोटा मुंह बोलो कहा गया। ये बाल्टी नीचे तो धर दिया ना, तो उसी रो है। मेरा काम गया हमने मत।